दान्तकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभैव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। व्याधस्य करणो ध्रुवस्य च वयो विद्या गजेन्द्रशता सा जाति विदुरस्य यादवपते रुद्रस्य पिङ्गौरुषम् पूज्याया किं नाम रूपमधिकम् किं तत्तु दाम्नो धनम् भक्त्या तुष्यन्ति केवलं न कविने भक्ति प्रियो माधव। अष्टादश शताब्दीर पूर्वार्धरे उत्कलरे सारस्वत आकाशरे जड़े ज्योतिष्मान नक्षत्र भावे जो वरेण्य कविंकर उदय होता हमारे भक्त कवि भक्त चरण दास जहांकर राधा कृष्ण मनस्थ पिला ये राधा कृष्ण को निजर इष्ट भाव ग्रहण करते जीवन को भक्ति भाव परिपूत करी भगवान कृष्ण के निजर इष्ट भाव ग्रहण करी प्रभु भगवान कृष्णकर कथा निजर हृदय भगवान की चिंता करी जहाँ से लिखिले आज अष्टादश शताब्दी एकविंश शताब्दी पर्यंत जेकोसी लोक शुणव से निश्चित भाव पूर्वाश्रमर नाम थिला बैरागी चरण पट्टनायक एवं पर आश्रमर नाम है भक्त चरण दास। से भक्त चरण दास निजर भावर व्यक्तता को नहीं निजर नाम को सार्थक करते भगवत मनस्थ जो भक्त तार अंतर प्रभु को से केवल धारण करे। स्वामी को पचरा गला आपणकर स्वरूप कौन ये सर्वस्वामी भितर से कहले कौन ना गोपी भर्तृ चरण कमले दास दासानुदास जार हृदय भक्ति भावना जागृत हो जाए से निजक दास भगवान दासर दासर दासत्व स्वीकार करने आगे आसे। शंकराचार्य निजर रचना लिखिं तम दास दासान दासत्व दिने प्रभु तेणु जो विनम्र भावना भक्ति जो हृदय हो जाए से नम्रंती फलिनो वृक्षा नम्रंती गुणिनो जना भली से विनम्रता तार हृदय जागृत प्रभु को से अंतर बसी निजक जड़े दास भाव स्वीकार करी भागवतर दशम स्कंदर भगवान कृष्णकर लीला को से वर्णना कर निजर इष्ट भाव प्रथम से रचना कर जय गोविंद गोपाल सुंदर जय राम अनुज दामोदर जय कंसारी जगत कारण जय माधव नंदक धारण जय रमारमण दैचारी जय अनंत क्षीर बिहारी कृष्ण चरित अमृत बारिधि कली कलुष रोग
ଔଷଧି କିଛି ମୁଁ ତ ସଙ୍ଗେ କହିବି ସୁସ୍ଥ ପାତକ ଭଗକୁ ଦହିରି ମୋର ହୃଦୟ ରେ ବସି ମୋର ହୃଦୟରେ ବସି ଦିଅ କହି ଭକ୍ତ ଚରଣ ଶ୍ରୀମନ୍ତ ମାଗଇ। ପ୍ରଭୁ ମନସ୍ଥ ହୋଇ ଯେତେବେଳେ ପ୍ରଥମେ ଲେଖିଛନ୍ତି ଭଗବାନଙ୍କୁ ପ୍ରଥମେ ଜୟ ଗୋବିନ୍ଦ ଗୋକୁଳ ସୁନ୍ଦର ବୋଲି ଲେଖିଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ତାଙ୍କର ସେଇ ରଚନା ଭିତରେ କୃଷ୍ଣ ଚରିତ ଅମୃତ ବାରିଧି, କୃଷ୍ଣ ଚରିତ ଅମୃତ ବାରିଧି କଳି କଲୁଷ ରୋଗକୁ ଔଷଧି, ଏଇ ଯେଉଁ କଥା ଲେଖିଦେଇଛନ୍ତି ଯେ କୃଷ୍ଣଙ୍କର ନାମରେ ଔଷଧୀୟ ଗୁଣ କଣ ଅଛି, ସେ କଥାକୁ ସେ ନିଜେ ଚିନ୍ତା କରି ସେ କହୁଛନ୍ତି କଣ ନା ଏ କୃଷ୍ଣ ନାମରେ ଯାହା ଆମର ଗୋଟେ ଶ୍ଲୋକ ଅଛି, ସେ ଶ୍ଲୋକରେ ଯେ ଏଇ 7ଟି ରୋଗ ଏହା ଦ୍ୱାରା ସେ ଦୂରୀଭୂତ ହେଇଥାଏ। ସେଇ 7ଟି ରୋଗ କଣ ନା ବ୍ୟାମୋହ ପ୍ରସମ ଔଷଧଂ ମୁନିମନ मुक्ति प्रवृद्धौषधं दैत्येन्द्रान्तं करौ सभं त्रिभुवनै संजीवनी औषधं भक्त्यार्ति प्रथमौषधिं भवभयं क्रुद्धं शनैकौषधं श्रेयः प्राप्ति करौषधिं पिबवान्मन श्रीकृष्ण दिव्यौषधं। এই 7টি ରୋଗ ଅର୍ଥାତ୍ ମୋହ ଠାରୁ ଶ୍ରେୟ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ এই 7ଟି ରୋଗକୁ ସେ ହେଉଛି ପରମ ଔଷଧ। ଯେ ମୋହ ଠାରୁ ଯେ କୃଷ୍ଣ ନାମ ଅହରହ ଜପ କରିବ ସେ ତାର ଏଇ ମୋହ ଠାରୁ ଶ୍ରେୟ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସମସ୍ତ ଦୁଃଖ ଦୂରୀଭୂତ ହୋଇଥାଏ। ଭକ୍ତଚରଣ ଦାସ ଭଗବାନ କୃଷ୍ଣଙ୍କ ପାଖରେ ସେ ଦେଖିଛନ୍ତି କଣ ନା 2ଟି ରୂପରେ ଭଗବାନ କୃଷ୍ଣ ସାକାର ରୂପରେ ସେ ଦର୍ଶନ କରିଛନ୍ତି ଏବଂ ନିରାକାର ରୂପରେ ମଧ୍ୟ ଦର୍ଶନ କରିଛନ୍ତି। ଏ ହେଲା ତାଙ୍କର ବୈଶିଷ୍ଟ୍ୟତା। ନିରାକାର ରୂପରେ କଣ? ନିରାକାର ରୂପରେ କହୁଛନ୍ତି ଯେ ଯାହା ରୋମ ମୂଳେ ବ୍ରହ୍ମାଣ୍ଡ ମାଳ ଭ୍ରମନ୍ତି ହୋଇ ଅନ୍ତରାଳ ନେତ୍ର ଚନ୍ଦ୍ର ସୂର୍ଯ୍ୟ ଶିର ଅମ୍ବର ଅତି ହେମାଦ୍ରି ପାତାଳ ପୟର ଶରୀର ରହୁ ଶୈଳମାନ 49 ନବ ନାଥା ପବନ। ତେଣୁ ଯେତେବେଳେ ଭକ୍ତଚରଣ ଦାସ ନିରାକାରବାଦ ଏବଂ ସାକାରବାଦକୁ ସେ ଉଭୟକୁ ଗ୍ରହଣ କରିଛନ୍ତି, ସେ ଏକାଧାରରେ ଭକ୍ତ ବୈରାଗ୍ୟ ଏବଂ ଜ୍ଞାନୀ ଭକ୍ତି ଭାବନାକୁ ପୁଷ୍କଳ କରିଥାଏ। ଯେ ନା ବୈରାଗ୍ୟ ଏବଂ ଜ୍ଞାନ ସମସ୍ତ ରଚନାକୁ ଯଦି ଭକ୍ତଚରଣ ଦାସଙ୍କର ଆମେ ତାକୁ ଭାଗ ଭାଗ କରିବା ତେବେ ସେ ମଥୁରା ମଙ୍ଗଳ ଉପମଙ୍ଗଳ ଇତ୍ୟାଦି ପୁସ୍ତକ ତାହା ଏକ ଭକ୍ତି ଭାବର ଏବଂ ଯେତେବେଳେ ମନୋବୋଧ 34ରେ ମନକୁ ଠିକ ଭାବରେ ମନେଇବା ପାଇଁ ଏ ଜୀବକୁ କିପରି ଭାବରେ ଜୀବ କରିବ ତାହା ଏକ ବୈରାଗ୍ୟତାର ଭାବନା ପରି ପ୍ରକାଶ କରିଥାଏ। ଏବଂ ଜ୍ଞାନ କଥା ଥାଏ ସେଠି ଯେତେବେଳେ ସେ ଗୁରୁବାଦକୁ ଗ୍ରହଣ କରିଛନ୍ତି ସେ ତାକୁ ଜ୍ଞାନ ଭାବରେ ନେଇ ଯେତେବେଳେ ମଥୁରା ମଙ୍ଗଳ ପୁସ୍ତକ ଲେଖିଛନ୍ତି ମଥୁରା ମଙ୍ଗଳର ନାମକୁ ସାର୍ଥକ କରିବା ପାଇଁ ସେ ମଥୁରାର ମଙ୍ଗଳ କିଏ? ସେ ମଥୁରାରେ ଥିବା ଅମଙ୍ଗଳ ମାନଙ୍କୁ ନାଶ କରି ମଙ୍ଗଳକୁ ମଣ୍ଡନ କରିବା ପାଇଁ ସେ ଭଗବାନ କୃଷ୍ଣ ବିଶ୍ୱର ଏକ ସ୍ୱାର୍ଥକୁ ସାଧନ କରିବା ପାଇଁ ଏବଂ ଲୀଳାକୁ ମର୍ଯ୍ୟାଦା ପୂର୍ଣ୍ଣ ଦେବା ପାଇଁ
भगवान कृष्ण मथुरा आसवा नितांत आवश्यक थिला। भगवान कृष्ण जिते आसवाई मथुरा को मथुरार अमंगल को नाश करने आसवे आने जीव किए तेणु मंगल को आने जे जीव सी थे किए संयोग अक्रूर ना अक्रूर जे केवे क्रूर हुए ना तेणु अक्रूर जिते जाइछंती भक्त निजर भावना अक्रूर कथार अक्रूर मन भितर से कहते जिते मांगल्य भावनाटा ए शरीर में प्रकटित हो मनुष्य निज को धन्य बोली मन कर तेणु से जिते लिखुंट कृष्ण दर्शन आसे उत्पन्न कोई सफल सुत ताजिला रथ ज्योतिला अश्व तेजिला जीवा पथ हंस डगर करे विचार धन्य होइली आज धन्य मो मात धन्य मो तात देखिबी देवराज धन्य रे मित्र हेबु पवित्र ताही जल तनु गोपाल मेले नंदर कोले बसिथिबे जे कान्हू एठी भक्तचरण चिंता करुछन्ति अक्रूर मनरे जे अक्रूर चिंता करुछि कौन मोर पंच इंद्रिय मोर सार्थक हो जिते देखिले भी से भगवान मूर्ति तू मोर दर्शन करदेवी से थर थर हाथी मोर चक्षु इंद्रिय मोर पवित्र होते डाकिले कौन डाकिले गुरु नाई डाकिले दुई भाई अक्रूर आस से बाणी शुणी श्रवण गिरी सर्वदोष शरीर गंध पाई आनंद नाचार करते कूल अंग निर्मल आज मोर विश्वास मान पचारि राम कृष्ण करिबे पूजा सदय चित्ते पेशिला मोते धन्य से कंस राजा धन्य से कंस राजा पाई गति देखी श्रीपति से दीदी भव बंध स्नेहरे धरी ब्रज बिहारी पर देवे मो संध जिते भगवान मोर रथरे बसी मोर कांधरे हाथ दे जिते रथरे बसी आसवे मोर शरीर पवित्र हो भावना नहीं भक्तर भावना जिते अक्रूर शरीर अक्रूर मनरे अक्रूर रूप से जिते भक्त चरण लिखि भगवान सानिध्य लाभ करी जहाँ मन को भगवान प्रेरित शब्द से लिखिछन से समय कवि भंज थे से समय यदुमणि थे किंतु भक्त चरणकर कवित्व कवितार जिते सरल भाषा व्यवहार करते कवि हूँ सी जहाँ तू पढ़िले अन्य माने पचारिया नहार अर्थ कौन से होती कवि सरल भाव से समस्त बोधगम्य है भली से विचार कर लिखिछन जिते अक्रूर मथुरापुर गोपपुर को आसुची नवापाई भगवान कृष्ण से बाटर लिखि कौन हेमंत भावे आसंते चढ़ी देखिला बाली कूद भज कुश चक्राभिमान सहिते पद्म पाद आनंद होई रथरु देई सिरे उड़े बाली हा कृष्ण बोली न पारे चढ़ी नयन अश्रु गली मैंने एते प्रेम भाव अक्रूर आसी देखीदे जो भगवान पाद चिन्ह पड़ी
ଅୟର ଯୁଗଳେ ନୂପୁର ମଞ୍ଜୁଳ ଋଣିତ ଶବଦେ ଧ୍ୱନି କରେ। ତେଣୁ ଯେତେବେଳେ ସେ ଭଗବାନ କୃଷ୍ଣଙ୍କର ପୟରକୁ ଦେଖିଲି, ପାଦର ଚିହ୍ନକୁ ଦେଖିଲି, କିନ୍ତୁ ବାଲି ଉପରେ ପଡ଼ିଛି, ହଠାତ୍ ରଥରୁ ଡେଇଁ ସେ ବାଲିକୁ ନିଜର ଶିରରେ ମୁଣ୍ଡ ଉପରେ ଢାଳି ଦେଉଛନ୍ତି। କାହିଁକି? ସେ ପ୍ରେମ ଭାବରେ ତେଣୁ ଆଖିରୁ ଲୋଚକ ଧାର ବହି ଚାଲିଛି। ତେଣୁ ଯେତେବେଳେ ଭଗବାନ କୁ ଆଣିବା ପାଇଁ ଯେତେବେଳେ ଅକ୍ରୂର ଯାଇଛନ୍ତି, ଅକ୍ରୂର ସେଠି ଭଗବାନକୁ ଆଣିବା ପାଇଁ ଭଗବାନ ଆସିବେ କିପରି, ତେଣୁ ସେ କଥାକୁ ଆଉ ଚିନ୍ତା କରିପାରୁନାହାନ୍ତି ଅକ୍ରୂର। ସେଠି ଭକ୍ତ ଭଗବାନ ପାଖରେ ତାଙ୍କର ବୈଶିଷ୍ଟ୍ୟତା ଆଉ କିଛି କରିପାରୁନାହାନ୍ତି। ସେ କହୁଛନ୍ତି କଣ ନା, ବୈଷ୍ଣବ ଦର୍ଶନ ଭିତରେ ଏ ହେଉଛି ଗୋଟିଏ କଣ ନା, ବୈଷ୍ଣବୀୟ ଦର୍ଶନ ଭାବରେ ଭକ୍ତଚରଣଙ୍କର କଣ ନା, ବୈଷ୍ଣବ ଦର୍ଶନ ଅନ୍ୟର ଦୁଃଖରେ ଯେ ଦୁଃଖୀ ହେଇ ନିଜକୁ ତାହାର ଦୁଃଖରେ ସମଭାବନା ନେଇ ନିଜେ ବି ଆଖିରୁ ଲୋଚକ ବୁହାଇଥାଏ, ସେ ହେଉଛି ଉତ୍ତମ ବୈଷ୍ଣବ। କଣ ନା, ଯାହାର ମନ ସଦାବେଳେ କୃଷ୍ଣଙ୍କର ପାଦରେ ଏବଂ ଯାହାର କର ସଦାବେଳେ କୃଷ୍ଣଙ୍କ ସେବାରେ ଥାଏ, ତେଣୁ ପାଦ ଭଗବାନଙ୍କର ପୃଷ୍ଠକୁ ବୁଲିବାରେ ଯାଏ, ଚିର ଭଗବାନଙ୍କ ପାଦରେ ନତମସ୍ତକ ହୋଇଥାଏ। କୃଷ୍ଣ ରୂପକୁ ସେ ଅହରହ ଯେତେବେଳେ ସେ ଚିନ୍ତା କରୁଛନ୍ତି, ତେଣୁ ତାଙ୍କର ଏଇ ରଚନାରେ କାନ୍ତା ଭାବ, ବାତ୍ସଲ୍ୟ ଭାବ, ସଖ୍ୟ ଭାବ, ଦାସ୍ୟ ଭାବ ଏହା ପରିପୂର୍ଣ୍ଣ ହୋଇଥାଏ। ବାତ୍ସଲ୍ୟ ଭାବରେ ଯେତେବେଳେ ଯଶୋମତୀ ଭଗବାନ କୃଷ୍ଣଙ୍କୁ ଅକ୍ରୂର ନେବା ପାଇଁ ପ୍ରୟାସ କରିଛି, ମା ଯଶୋମତୀଙ୍କର ବାତ୍ସଲ୍ୟ ଭାବନାକୁ ସେ ଲେଖିଛନ୍ତି କଣ, ଆରେ ବାବୁ ଶ୍ୟାମ ଘନ ତୁ ଗଲେ ମଧୁଭୁବନ, ମୁଖ ନା ବଂଶୀବି ଦଶ ଦିଗ ଶୂନ୍ୟ ଅଧୀର হে ଜୀବନ, ନିଶି ଦିବସରେ ଝୁରୁଥିବିରେ ଜୀବଧନ, ନିଶି ଦିବସରେ ঝুরুথিবি জীবন বিদিনে জেনে যশ, রাজা দিনে জেনে গ্রাম দেশরে জীবধন, জীবন বিহুনে জেনে তাহা অঙ্গে চতুষম লেপিরি সুষম, নিদ্রারে কেউ শিব ভারি তাহাকু অঞ্জন দেবী বস্ত্র পারি শুয়াইবি, ତାଙ୍କୁ ମାଗିବ କେହୁ ଶରୀରେ ଜୀବଧନ, ସେ କଥା ତୁମରି ଯିବି ମରି, ନିଶ୍ଚେ ଯେବେ ଯିବୁ ମଧୁପୁରୀରେ ଜୀବଧନ, ସେ କଥା ତୁମରି ଯିବି ମରି। ବାତ୍ସଲ୍ୟ ଭାବରେ ଯେତେବେଳେ ଯଶୋମତୀ ଚିତ୍ରକୁ ଛାଡିବା ପାଇଁ ମଥୁରା, ଏଇ ଯୋଉ ବାତ୍ସଲ୍ୟ ଭାବକୁ ନେଇ ଭକ୍ତ ଚରଣ ଦାସ ଲେଖିଛନ୍ତି,
ତାଙ୍କର ଏଇ ଯୋଉ ରଚନା ଭିତରେ ବାତ୍ସଲ୍ୟ ଭାବ, ସତ୍ୟ ଭାବ, ଦାସ୍ୟ ଭାବ ବି ରହିଥାଏ। ତେଣୁ ଭଗବାନ ଯେତେବେଳେ ଗୀତାରେ କହିଛନ୍ତି ଯେ ମୋତେ ସର୍ବତ୍ର ଦେଖିଥାଏ, ଯୋଉ ମାଂ ପଶ୍ୟତି ସର୍ବତ୍ର ସର୍ବତ୍ରମୟୀ ପଶ୍ୟତି, ଏବଂ ତାକୁ ଭଗବାନ ନିଜର ବୋଲି କରିନିଅନ୍ତି। ସେଠି ଭଗବାନ କୃଷ୍ଣ ଭକ୍ତ ଚରଣ ଦାସ ସବୁଠି କୃଷ୍ଣମୟ ଜଗତ ସେ ଦେଖୁଛନ୍ତି ଏବଂ ସରଳ ଭାଷାରେ ସେ ଏତେ ତନ୍ମୟ ତଦ୍ଗତ ତଲ୍ଲୀନ ହେଇଯାଉଛନ୍ତି ଯେ ସେ ଲେଖୁଛନ୍ତି ମନବୋଧ ଚଉତିଶାରେ ସେ କହୁଛନ୍ତି, ରେ ମନ, ମାନେ ତୁ ଏ ଜୀବନରେ ତୁ ରହିବୁ ଅଳ୍ପ ଦିନ, ତେଣୁ ତୁ ନିଜେ ନିଜକୁ ସାବଧାନ କରିଦିଏ। କହଇ ମନ ଆରେ ବୋଲ କର, ଫଳାସି ମୁଖ ବାରେ ଦେଖିବା ଚାଲ ରେ, ଫଳାସି ମୁଖ ବାରେ ଦେଖିବା ଚାଲ। କେତେ କେତେ ଦିନକୁ ମନ କରିଛୁ ଆନ୍ତ, ନିଜେ ତୋର ଶୁଖିଲେ ଘଟରେ, ନିଜେ ତୋର ଶୁଖିଲେ ଘଟ। ଖଣ୍ଡି ଯେ ଖଣ୍ଡି ତୋତ ପିଞ୍ଜରା କାଠି, ଖଣ୍ଡି ଯେ ଖଣ୍ଡି ତୋର ପିଞ୍ଜରା କାଠି, ଆଉଣ ଶିରେ ଶ୍ୱାନ ଶୃଗାଳ ବାଣ୍ଟିରେ। ଚରଣ ଦାସଙ୍କର ଏହା ହେଲା ବୈରାଗ୍ୟ ଭାବନା। ଅର୍ଥାତ ଏ ଜୀବ ଆସିଛି କୁଆଡେ, ଜୀବ କେଉଁଠିକୁ, ଏହା ଜୀବ ଆସିଛି ଜୀବ, କିନ୍ତୁ ମୋତେ ଯାହା କହିଲେ ମଧ୍ୟ ସେ ଯାହା ଚିନ୍ତା କରିପାରୁନି ଯେ ମୁଁ ଆସିଛି ଯିବି, କିନ୍ତୁ ଗାଢେ ମଜିଣ ଧନ କରିଥିଲି ବୋଲି କୁହାଯାଉଛି। ଏତେ ଦୁଃଖରେ ଯେତେ ଧନ ଅର୍ଜନ କରୁଛୁ ତାହା କେବେ ତୋର ପଛରେ ଯିବ ନାହିଁ। ଚେତେଇ ଦେଉଛନ୍ତି ଏ ମନ, ଏ ମନକୁ ଚେତେଇ ଦେଉଛନ୍ତି ଭକ୍ତ ଚରଣ ଦାସ, ରେ ମନ ମୁଁ ବୋଲ କର, କଳାଶ୍ରୀ ମୁଖ ବାରେ ଦେଖିବା ଚାଲ। ଏଇ ଭକ୍ତ ଚରଣ ଦାସଙ୍କର ସମସ୍ତ କବିଙ୍କର ଜୀବନୀ ଅତ୍ୟନ୍ତ ଦୁଃସହ ହୋଇଥାଏ। ତେବେ ଭକ୍ତ ଚରଣ ଦାସ ଆମର ଏଇ ପାଖରେ ସୁନାଖେଳାରେ, ସୁନାଖଳା ସାନପଦର ବାଣପୁର ରଣପୁରରେ ଆଶ୍ରମ କରିଛନ୍ତି। କିନ୍ତୁ ଆମେମାନେ ସମସ୍ତେ ଅଜ୍ଞ ରହିଥାଉଛୁ। ଅନେକ ସମୟରେ କବି ମାନଙ୍କର ଯାହା ଆମର ଶାସ୍ତ୍ର କହନ୍ତି, ବିନାଶରେ ନବର୍ତ୍ତନ୍ତି କବିତା ବନିତା ଲତା। ତେଣୁ କବିମାନେ ପୁଷ୍କଳ ହବା ପାଇଁ ତାଙ୍କ ପାଖରେ କେବଳ ଭକ୍ତି ଛଡା ଅନ୍ୟ କିଛି ନଥାଏ। ତେଣୁ ଭଗବାନ ଯୋଉଠି ଭକ୍ତିର ସମ୍ଭାର ଢାଳି ଦେଇଛନ୍ତି, କିନ୍ତୁ ସେ ଭକ୍ତି ଭାବନାରେ ଯାହା ସେ କବିତାରେ ଲେଖନ୍ତି ତାକୁ ତେଣୁ ସେ କଣ କରନ୍ତି, ଯାଆନ୍ତି କୋଉଠୁ କଣ ମିଳିବ ବୋଲି ଚିନ୍ତା କରିଥାନ୍ତି। କିନ୍ତୁ ଯେତେବେଳେ ଦଶପଲା ରଜାଙ୍କ ପାଖକୁ ଗଲେ, ଦଶପଲା ରଜା ସେ କହିଲେ ମୋର ଇଷ୍ଟ ଦେବୀଙ୍କର ପ୍ରାର୍ଥନା, ମୋର ଇଷ୍ଟ ଦେବୀଙ୍କର ତମେ ରଚନା କରିବ, ମୋ ଇଷ୍ଟ ଦେବୀଙ୍କ ନାଁରେ ତମେ ଗଣତି କରିବ। କିନ୍ତୁ ସେଠି ଗଣ୍ଠିଲିରୁ ତାଙ୍କ କୋଠରୀ ଭିତରୁ ବାହାର କଲେ ଭଗବାନ ବ୍ରଜେନ୍ଦ୍ର ନନ୍ଦନଙ୍କୁ, ଯେ ସେ ଦେଖେଇ ଦେଲେ ଏ ହେଉଛନ୍ତି ମୋର ଇଷ୍ଟ, ମୋ ଆଙ୍କ ଛଡା ଆଉ କାହାର ମୁଁ ଗୁଣଗାନ କରିପାରିବି ନାହିଁ। ତଥା ରଜା ତ ବୁଝା, ସେ ରଜା କଣ କଲେ, ଆରେ କିଏ ଅଛ?
ए कृष्ण मूर्ति नहीं जाओ दूर फिंगी दियो भक्त चरण दासंकर हाथरू दास माने आसी से भक्त चरण दासंकर इष्ट को से जिते नहीं फिंगी देले बाहर भक्त चरण इष्ट विहीन हो कांदी कांदी बाहर को चली आसले अनेक दिन पर जिते आषाढ़ शुक्ल द्वितीय रणपुर से निजर इष्ट को प्राप्ति होती निजर रचनार ये जो भावना भाव गर्भक जो रचना गुड़िक ये मथुरा मंगल काव्य जिते शुणिले दिव्य सिंह देवंकर भौणी अनेक प्रशंसा कले एवं दिव्य सिंह को राजा दिव्य सिंह को से कही आनपदर ग्राम को भक्त कवि को अर्पण करती आनपदर ग्राम भक्त चरण निजर आश्रम तैयारी करी मथुरा मंगल जिते जिते भक्ति भावना रहिले विरह प्रत्येक स्थान विरह से चाहती नहीं कौन वैष्णव से चाहती नहीं प्रत्यक्ष भगवान साक्षात्कार से चाहती कौन ना सर्वत्र भगवान कथा सर्वत्र मु भगवान को दर्शन करी तेणु विरह विरह लीलाटी वैष्णव मान अत्यंत प्रिय होता है तेणु से विरह जिते भगवान कृष्ण चली जाइछन्ति मथुरा को एवं कृष्ण विरह गोपी माने जिते कांदुचंती से विरह कहते कौन गोविंद कर जनारी उरंग नय नो इतिला कब तुतिला हार तुतिला रंगीना जबा अधर अंगु बहे झाल पांडुर अभिषे बंद फल पंगु बहे झाल न पुरई बाणी ताहार न चलई पाद पानी ताहार हिया सारू न बहे पवन भूमिर बड़े निबा हृदय पड़े भूमिर बड़े पथर बोले बोले दारुण जम पांजी पोथी नाश के बोले खाइबा आस गोवित नाश भगवान जिते
ये जो विरह लीला कृष्ण जिते चली जाऊँगी से गोपी मानकर भावना को कोटी भक्त चरण दास कौन से पाखरे थिले किंतु एते दिन पर भक्त चरणकर भावनाटा गोपींकर भावना रे जहाँ से कहते अत्यंत मर्मस्पर्शी होता है। जिते भगवान कृष्ण कहते कौन से माने जिते भगवान कृष्ण को नवापाई असुर रथ में लगी भगवान कृष्ण को गोपी माने कहते कौन जे कहते गोपी गोविंदंतु ताहि श्रीमुख अरविंदंतु मथुरा गले क्रूर संगे रंगे आंभमान को देव काहाकु हे मोहन आंभमान को देव काहाकु कुंभ पोते पोते जीव जीव आही पाई पिंडरे शिव जहा बाता पाई बंती थिलु जे पंचपुर जीव हे मोहन केहू देवे पंचपुर जीव जेते बेले जाओ वृंदावने संगे गोपाल बालक माने बस्ता चराइबा उड़ी आसिबाकू पथ चाहे थाऊ गोपी माने हे मोहन पथ चाहे थाऊ गोपी माने एतिकी कही जितेबले भगवान पाटी खोलु नाहांती सेतेबेले गोपी माने कहते कौन कथा न कह चिंताए हरि अक्रूर किने बबले हरि घेनिबु पराण घेनिबु जीवन भांगिबु ताजान रही खाउथिली पुरी हे मोहन कथा रही खाउथिली पुरी शुणी बोलंती गोकुल बंध दुख न कर गोब्रज बधू तुम्भ प्रसादे जात्रा देखी आसीबी हरि रखिबे सर्वपदु सर्व आपदु सर्वविपदु गोपीर किरे नंदराणी करंती रोदन कोले धरिन निज नंदन कारण धरिभ तदास कांदई केड़ी कांदंती सकल जन हे मोहन
देहि कांदन्ति सकल जन बात्सल्य रस कांता भाव को जितेबाला से परसी दौरान से भाव को देखी ए भाव को जितेबाला रास्तार जाऊा लोक शुणी से ठिया हो जाए कारण बुझा पड़े ना ये शब्दर अर्थ अंतिम समय भगवान कृष्ण से गुरुवादर संपर्क से कौटी लिखी ना किंतु चैतन्य महाप्रभु को से ग्रहण कर गुरुभाव तेणु चिंता कर चैतन्य महाप्रभु जिते जगन्नाथ दर्शन को जाती से जगन्नाथ सहित लीन हो जाए भावना अच्छी भक्त चरण दास तेणु जगन्नाथ पाखरे से अभिन्नता देखुं निजर इष्ट तेणु जिते परिसमाप्ति जीवन परिसमाप्ति समय आसीगला 7 दिन पूर्व भक्त चरण दास चिंता करते बोधे मोर आ शरीर रहा तेणु जगन्नाथ दर्शन करी ए जीवन जाऊ बोली चिंता करी निजर शिष्य वर्ग को धरी श्रीक्षेत्र यात्रा आरंभ कले। श्रीक्षेत्र यात्रा जिते जाती भगवान जगन्नाथ पाखरे दर्शन करी लीला संबरण गौरी कुमार ब्रह्मा से कहते 1843 जन 1743 जन्म 1828 मृत्यु किंतु आज स्थान कदर जिते भक्त चरण दासंकर अंतिम समय से कहते कौन ना जन्म हूँ 1722 एवं अंतिम है 1813 कार्तिक महा एकादशी दिन दुर्गोत्थापन एकादशी दिन से भक्त चरण दासंकर लीला संबरण करते नील गिरिवासी दिय नील गिरिवासी जम जेन कालु जुदा बोली मने भावी